कालीच बर गाँव में पोरा तिहार अउ संगे संग मा बइला दउड़ प्रतियोगिता रखे गे हे। हो! अई, मोर बेटा उठ गे वो। हो दाई, मैं उठ गे वो। वाह रे शाहरुख खान के औलाद। एती आ। चल चुपचाप छेरछेरी करे में। मैं नी बरों साले ला। मोर प्रतियोगिता में जाना हे भैया, लेट हो जाही। कहाँ, कहाँ प्रतियोगिता? सहारा पड़ही छेरछेरी बर, तब जाबे, है ना? मैं छेरछेरी बर बरहूँ, जाहूँ, मैं साफ बता देत हूँ। साले नी तो प्रतियोगिता में भाग ले। सारा छेरछेरी बर एक घलो मोर कंझट बुता लगथे। का करबे, खाए लगही के बरे लगथे। ये कना, वो कोती आगी बारत हे। ले बर के रखबे। ये दे, अब ये ह मोला अकेला छोड़ के चल दिस। आज तो दिन भर मोर छेरछेरी बरे लगही, मैं प्रतियोगिता में नहीं जा सकूं, तइसे लगत। मोर छत्तीसगढ़ के तिहार रे संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार रे संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे हो। ले तो दाई, मैं जात हों, छेरछेरी बरा गे, मैं अब जात हों, मोर प्रतियोगिता में जाना हे। कहाँ बेटा? प्रतियोगिता में जाबे? अब बइला तोर बाप धोही? चल बे साले, बइला धो पहली। नहीं गा, मैं नहीं धोऊंगा मैं। साले, कैसे नहीं धोबे? नहीं बाबू, मोर प्रतियोगिता में जाना हे गा, मैं नहीं धोऊंगा मैं। चल, धो, चल, चल। ले धोवत हों दादा, धोवत हों। हाँ, चल, चल, धो पूरा। ये सारे काम पर काम किया रे, मोर दिमाग खराब करके रख दे। मैं प्रतियोगिता में भाग नहीं ले सकता। भैया मन कहाँ बाहर आ जाए। साला पहले सीधा घलो मिला, जल्दी धो, प्रतियोगिता में जाना है भाई। होगे सारा धोवा गे, ऊपर देख ले। बाबू, पहले धोवा गे गए। हाँ, चल ठीक है। तो ले तो मैं जाऊँ बाबू। कहाँ? सारा ये होम देना है अभी, चल आगी ला ओती ले। ये सारा फिर काम कोई काम किया, तुम दिमाग खराब कर दिया। सारा काम पर काम किया अभी तुमने। हाँ, हाँ, ये मेर रख, मेर रख। ले तो बाबू, मैं जाऊँ अब। कहाँ? अब ये आरती पूजा करत हूँ, तब प्रसाद ला घर में बांट देबे, ठीक है? साले भगत। मर गए साले मैं तो। कुछ कहेस का रे? नहीं, नहीं गा, कुछ नहीं कहे हूँ, कुछ नहीं कहे। हाँ, कुछ नहीं कहे तब बच गए। हाँ, जाओ, सुन, लोटा में पानी ला, जा। हाँ, दे दे, दे दे। ए दे बाबू, लोटा में पानी ये दे। हाँ, ला रे, दे चल। ले तो अब जाऊंगा, एकदम लेट हो गया। कहाँ जाबे? अभी पूरा घर के काम बचे। दीपो, नहीं, मैं कुछ काम नहीं करा मैं। नहीं जाना है। दीपो, मैं अपन प्रतियोगिता में जाऊंगा तो जान गलो नहीं करूँ मैं कुछ काम, मैं जात हूँ, मैं प्रतियोगिता में जाना है। नहीं! तेरे सारा है, चल इस साले। तो आवव संगवारी हो, हमर गांव के जम्मो दाई ददा, भाई बहिनी, फ्रेंड गर्लफ्रेंड, नहीं गर्लफ्रेंड नहीं, दीदी दीदी, डौकी डौका, लइका पिचका सब आवव अउ हमर समिति द्वारा, हमर मंझोला समिति द्वारा रखे गए कार्यक्रम नांदिया बइला प्रतियोगिता उत्सव के आनंद उठावव। अरे ले ना भैया, चालू तो करवा। हाँ, हाँ, हाँ भैया, बस चालू होने वाला है, बस आपे मन के इंतजार रहिसे, अब आप मन आ गे ना, चल अब चालू। तो संगवारी हो, ए खेल ला आप मन ह अपन जोखिम से खेलहू, अपन जिम्मेदारी से खेलहू, अउ नहीं खेलहू त कांदा ल धर डरहू, सीधी सी बात। अरे सारा, चालू करवा। अरे ले, ले दादा, ले करवात हँव, चालू करवात हँव, चालू करवा रे भाई, नहीं त मोर मान उड़ा डरही। Jos Buttler will take the first delivery in the Super Over from James Faulkner. तो सुनो, मैं जब ये टोपी ला नीचे गिराहूँ ना, तो आप मन ला दौड़े चालू कर, ठीक है? अरे ते कहाँ दौड़त हस? अभी टोपी गिरेच नहीं। पहले मिस्टेक हो गे रहिस गले में। अरे यार तुमन, एक, दो, तीन। तो संगवारी हो, अब तो दौड़ चालू हो गए हे अउ देखथन कि ये मैच में कौन जीतही। अभी तो सबसे आगे में गोलू हे। अरे का गोलू के फक, मतलब गोलू गिर चुके हे। ए, मोला तो नहीं लगे अब गोलू उठ पाही। टूरा मन साले मन तो बाहर भाग गए, मैं तो पिछवा जाहूँ, कैसे लगे हार जाहूँ का? मैं नहीं हारूँ साले ला। अरे दादा रे। घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू। गोलू उठ भी गए अउ ओकर छरियाहा इयरिंग बेरिंग के साथ दौड़त घलो हे। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान। मोला तो लगथे अब गोलू सीधा मिड लाइन क्रॉस करे के बाद ही रुकही। फतेह रे फतेह, हर मैदान। अउ गोलू के जुनून ल देखते साथ लगत हे कि गोलू अच्छा जीत सकथे। फतेह। संगवारी हो, दिल थाम के बैठो, अभी रेस बाकी हे। अब भैया ते मोर बर माखुर बना ले। अबे गोलू जीतही रे पदू। अबे कालू जीतही रे। अबे गोलू जीतही रे। अबे कालू जीतही रे। अबे गोलू जीतही रे ना। क्यों ना कालू? अउ ये देखते देखत मोर समझ नहीं आत, गोलू भारी स्पीड से दौड़त हे। अउ ये देख गोलू मिड लाइन क्रॉस कर दिस। मैं जीत गए रे, अब मोला इनाम मिलही, मजा। तो आवा संगवारी हो, मैं आप मन ला पुरस्कार वितरण की ओर ले चलत हूँ। तो संगवारी हो, मैं पहला पुरस्कार वितरण करे बर हमर गांव के सरपंच मिस्टर झोंगूलाल देवांगन ला बुलाना चाहत हूँ। तो सरपंच जी, आप अपन कुकुर कस मुंह लेके आवा अउ हमर नानचुक गोलू, नहीं मतलब गोलू ला पुरस्कार देवा। सारा मन मोला कुकुर कहिथे। चल ठीक है, साले मन ला चाकू मारहूँ मैं। ए ले बेटा तोर इनाम, एक झोला ठेठरी। आय मोला ठेठरी इनाम दे। तारी। कैसे होगी, कैसे हो? साला मैं ठेठरी बर के चक्कर में खुद ने घर ले भाग के इहाँ प्रतियोगिता में आहूँ। अउ फेर मोला ठेठरी इनाम दे। कइसे मया के बंधना मा तैं मोला बांध डारे।